ये चलते रहे तो अभी पवन सिंह के उठानी होत रहे मार्केट में। और पमी में होत रहे ये लो गा दहले अब मार्केट में और सुपर डुपर गाना हिट हो गया। रौरी 202,000 के बराबर बा वर्तमान सरपंच साहब बानी। मनोज बाबा हैं दुबे जी। ऐसे कि देखिए हर लाइन में इनकम बा मुखिया बीडीसी पैक्स अध्यक्ष यहाँ लेकिन वार्ड में भी आमदनी बा आगे सरपंच साहब और जज के पद बा 24 घंटा कोठरी में केहू के जेल बना के बंद कर सकता है जज पद के लड़ाई है ना तो आमदनी जोर देव 5 साल का आमदनी तो पोस्टरों को दाम ना बाकी पद वार्ड के तो खैर कहीं का नहीं के घर वार्ड के सबसे ज्यादा मालधनी बानी सब है। आ देखने हम नल जल योजना लो हमारा गांव में इतना सुंदर एक वार्ड बाड़े नाम हमकर अमर सिंह अमर रही कीर्ति उनको दुआरे दुआरे टोटी लागल बा वार्ड में पनिया देवेला एवं वाइट के ना तुरियो देव तो एक बूंद पानी ना गिरी लइकन के चुतरो धोए बा तो वही फिर गुड मोबाइल बने का अभी जस्ट वो आराम केसरी धन गाई से है नहीं रुआ बाबा रे सब पर स्वागत भइल रुआ दूर साइल बनी हमनी के बुलाओ रुआ बानी धन्य बाबा धन्य कहा तारे अपना में 60 लेबे कम जानता नहीं कि सटअप ना गुड बाबा के गोड़ लगनी हमार हमने एक जिला में बहुत अच्छा पद पर रहनी हम एक परिवार हो हमने खास भाई हैं जात लगल एही लेबे तने माई के घोड़ा हुआ सारा धाम बा बखोरापुर वाली काली बक्सर जिला में 50 को 100 को मंदिर हुई बाकी थावे वाला मंदिर कहा जानता नहीं वो जब माई के मूर्ति लिया के प्राण प्रतिष्ठा को कम मंदिर नहीं के बनाओ वो जब माई के साक्षात आसन आइल बा ओकर बाद देवाल जुड़ावल गेला ओइली तो बहुत बड़ परलयो भई रहे मंदिर के बगल में कोठी बा देखला कम लोग मेला लगा लड़का घूमे तो रहे वाला केहू नहीं खे खानदाने ना सो गइल बाद में हथुआ स्टेट अपना अंडर में ले लेबो तो केहू को हथा बेवाली सुवाली कलकत्ता के काली बखोरापुर वाली एक बार नाम तो 1000 बोल हो माई जहर महिमाया पर हो अरे माई जहर महिमाया पर हो मुखिया साहब पैक्स अध्यक्ष माने हमारा मुन्ना सिंह जी यही गांव नदाव से रुपया के बरसात 5,000 रुपया एक मुठाना 5,000 रुपया मुन्ना भैया हमारा पैक्स अध्यक्ष महोदय भोला दानी बनौले रहे पद प्रतिष्ठा में 4 चांद लागो रहे कहीं जाइले तो हेड गिरिए न जाइले कहीं चल जाए कुल्हड़िया चल जाए चाहे जगदीशपुर चल जाए हेड गिर जाइले फिर अगले महीने 12 के बाद बेदमो में चले हनुमान जी उनका कुछ देवे लगे बात ना जगदीशपुर में कब गलती ना यहाँ के संकरले वाली मोटरसाइकिल देवे के एगो पलंग आ पहले ही से सोच के
फीट आवल शुरू हो गेल भाई हाँ धान हो माई कैसे आइल बड़ी थावे में कैसे मोह बाबा ब्यास बुरा बेस एगो माला ले लेना रह जा बैठिए तो इनकर अंग प्रदर्शन हुआ सबके देखे के मिली 2 बजे चल हट बहुत बहुत धन्यवाद बाप पैसा दे जाता ले वहीं के सोचत पर बैठ जा बुरा बेस के लइका हमें हां वही परिवार से बड़े बूढ़ा ब्यास बेटा वायदा तू मत ले जा राजा के कोठी के बगल में जंगल रहे आ जंगल के बगल में भवानीपुर गांव बा जहां के रहसु चमार कतरा काट के लिया वो सब बाघों से दौड़ी को रास्ता धान निकले मनन सिंह ने गण हसुआ हमारे हिराज में रख के हमारे मान सम्मान का अपमान कर रहे हो ये कौन जादू जानते हो माई के कृपा से माई के बाप रे राजेश भाई हमरा मैक्स डेंटल केयर हुआ के नाम तो गड़बड़ा कोई नहीं हो रसू के फेर में लागो नहीं 1000 रुपया पुरस्कार दिल भाई लोग भोला दानी बनौले रहे नीरज भैया हमरा हजारों हजार रुपया दिल बनी भोला दानी पद प्रतिष्ठा में 4 चांद लगा रहे कहले कि माई की कृपा से आ घास में से धान निकला था बोला माई के देखो हम कहले परलो हो जाएगा बोलो लगल बोलो माई कामरू बढ़ सकल करता पटना छपरा जिला आमी मढ़ौरा हरसर घोड़ा घाट होते हुए आ गोपालगंज में जाकर थावे में रहसु के मस्तक फाड़ के हाथ के कंगन दिखा देली रहसु तो मरियो के तोड़ गइले बाकी मनन सिंह के कुली खानदान हाथी हथसर सारा वही जा सरी गइले माई ओइली आ उ है मुड़िया रहसु के काला मुड़ी रहे माई के हाथ पत्थर के हो गइल चारों ओर से दीवार जोड़ के जाने की मंदिर बन गइल कोरिया रहे तेरा जमाना न है कोइले रहसु जी तो हते बोइले रहसु जी तो हते बोइले आइलो त का कइलू तरलू मनन के घुमा रहसु का साथ तरलू मनन के घुमा में रखलू रहसु का साथ ना मन खातिर पर विचार कर हो माई कहत हिमाया पार कर माई कहत हिमाया पार आइलू तो कहाँ आइलू